खर वात छेनी महाराज। ते तर कतीतरी पुण्येर कमी पडगी विय। हा, हा। हो। तार याडी मरगी जेर का कोनी पुण्यतिथी किदो? कोनी, म खर वात कूचू, लोकूर पुण्यतिथी भलो गजायन आवगो तू। तार याडी मरगी जेर कर नाकेर। कोनी, तेरवी किदो नी? तेरवी तो 13 दनेर कोई करच। निरपक्या। म्हणजे? हा, हा। कोनी, 13 दनेर तेरवी कोई करच, मग तार याडी मरन 7-8 साले गे, तू का कोनी एखादी पुण्यतिथी किदो? म कूचू, काई लोकूनच लुटन खाया काई? आपले घरे माईती दान करून जरा जुरी। कोनी, वसो काई छेनी रे। हा, वसो काई छेनी। बरोबर छ। अरे, जत्रा काई पिसा लेवाळ छो नी बेटा। तम हानूच मरेवाळ छो एखादी गटला मी। तो हानू केकेर मार दिवणा बचगो छू म। हा। मामा खोटो कोनी केरो पण मार बायपास मेलोस। हा, बायपास वेगो छ। समुद्री हायवेर माईन निकळो छ आप। कोनी, बायपास म्हणजे अटॅकेर बायपास वेगो छ। मग बायपास रोड निकळो काई? हा। दिवणा वेगो छ, येरेच पगे दियो, हानू दाड पगेरी ती घोक घोक। हा, खर वात छ। बचगो छू म, सेवा भायान केरो, सेवा भाया। हा नी वटा। हानू काही मत कर। बरोबर छ? हा। कहा? वा। कारण सेवा भायान हाक मारेर छ। हा। संत रे सेवादास, हे जगेरो जगदीश। बोल भिया बोल। गोरमाटीन लागी छ आस र, प्रभु मिटा जरा सेरी प्यास। जगेरो वाली सेवालाल, जगेरो वाली सेवालाल। वाली। सेवालाल। हे संत रे सेवादास, जगेरो जगदीश। बोल भिया बोल। गोरमाटीन लागी छ आस, प्रभु मिटा जरा सेरी प्यास। वाली सेवालाल, जगेरो वाली सेवालाल। ए वाली सेवालाल। ए गोरूमाई लीधो रे अवतार, थोपना को छ पाणीरी धार। बाबा। 9 मण पचाना को जेर, वत कोनी मरे तारा गोर। वाली सेवालाल, जगेरो वाली सेवालाल। ए वाली सेवालाल। हो, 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 हो। का केरो छू? वा, वा। भिया भजन येरे सारूच मामा। मस्त। जगाच्या कल्याणा। हा, संताच्या उभूती। अन देह कष्टविती। परोपकारे। परोपकारे। वा। बरोबर छ? हा नी। कारण जगेर माई संत अवतार लिदे। जरूर, आणि जरूर। आपणेन समजान के जता जतान केदिनी बंडू भिया। दटा दटान के आपणेन। जता जतान केदिनी हो। हावनी, हावनी, हावनी। की बाबा रे। हावनी, हावनी। हानू कोनी नु वागेर। हानू वागो रे। बरोबर? वा। हाव। हा। ही चार दनेर जिंदगानी छ, आबाल महाराज केदिनी आपणेन। हावनी, हावनी। बरोबर? शाबास। भगवान से संकट टाळ दिये। आपण मरण टळे देनी महाराज। पण एक संकट टळेनी, वो कुणसो मरण छ। शाबास। बरोबर? हावनी। कारण मरण ही अटळ छ। हा, हा। आणि सेन एक दन मरण जाहीर छ। जरूर। पण संत लोक मरावे परी कीर्ती रूपी उरावे। हो। हावनी, हावनी। पण मर जाओ। हा, मर जाओ। हाव। हा। पण काहीतरी कीर्तीरो ठेवा लार मेलन जाते जाय, हा। वा, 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 वा। तो हावनी, हावनी। जन्म सफल वच रे। अरे साधू संत मरगे, जगेर माई पुतळा वेगे महाराज। पुतळा वेगे। आबाल बंडू भिया केदिनो आपणेन। बरोबर। अरे कत जत मरगे साधू संत, ओर पुतळा बंधागे। पुतळा बंधागे। तमार हमार सारू 13 दन तरी कोई रोई चाय। रोई चाय। ओसो वागन जाओ। ओसो वागन जावा। अरे वा। बरोबर छ? हावनी, हावनी। का केरो छु? हा, हा। दिनो? वा। अरे सेवा भाया चलेगो। शाबास। पण ओरो आज मंदिर देखो, तांडे तांडेर माई ओरो मंदिर छ। जरूर छ महाराज। रामराव बापू चलेगो। चलेगो, चलेगो। ओर तांडे तांडे मंदिर छ। ओर तांडे तांडे मंदिर छ। वा, वा, वा। बरोबर छ? हावनी। हाव। हा। पण तम हम जायवाळ छा। हा। आपणो मंदिर नहीं बंधावो। बंधावो। नहीं बंधावो। हा। पण कमीत कमी आपणो बा, येतो मामा हमारो। शाबास। कधीतरी आछो काम किदो बा। हा, कधी काम मत करो। हाव। पण जत तमेन बाळ मेले जो खेते मा निदान कोईतरी शेजारी जाणू, ओसो वागन जाओ। म्हणजे शेजारी शेजारी जाणू होतेन बा। जतेन फूक मेलेच तमेन होतेन। बरोबर छ। हानु आतरा तरी आचो करन जाव। हाव। हावनी, हावनी। का केरो छु? आपण एक तांडा कोनी छोडे महाराज, पुरा तांडा लुटले आपण। लुटली देनी, काई सकीती मरेवाळा छा आपण। हाव, हमीन बालबच्चा माई ले जातो जाव फक्त घर। तम एवढी कधी मरो। हमीन काही लेणं देणं छी। लुटेर वात छेनी रे। जिलकरी काहीच मत को महाराज, जिलकरी मरेनी। तमार तेरसा खायची हम कु मरिया रे। नी रे। हारे गार दात काढीची तू। वसो काही छेनी रे। हा नी। बरोबर छ? हा। काहीतरी कीर्तीरो ठेवा मेलन जायेर छ। तमार कीर्ती जागोजागी वेगी महाराज। पण पाप कत छ? हा। पुण्य कत छ? हाव नी। आता स्वर्ग छ ना, आता नरक छ। हा। ऊच कतीच काई छेनी बेन। हा? हा, हा। अरे 12 साल वेगे, मार बाप मरगो जेन। एकाई फोनची होटो मन कतची बेटा अन काई करोची। पण स्वर्ग कत छ न मृत्यू कत छ? अहो, पंडू राजा ऊच गोतो कच, नारदेन खोतो कच, मार बेट बेटान कन हेट पंगत वरा। कत काईच केलो बापू। हा नी, एंडी बात छेनी। कोनी वसो मत कर। हा। कारण शास्त्र खोटो छेनी दिनु। हाव नी, हा। का केरो छु? हा। अरे विचार करे सरीक वात छ। वाह। देख, हा। राजा राम। हाव नी। आओ। हा। सातवो अवतार देवेरो। शाबास। कितो अवतार? सातवो। बरोबर नी म्हणू बे? हा। सातवो अवतार। हा। राम अवतार। शाबास। हाव। वाह। रावण र। हा। रावणे कन काई कमी र? काई कमी र, 80,000 तांडरी रे, कस तांडरी? 80,000 तांडरी। 1 लाख बेटा। 1 लाख बेटा। 1.25 लाख नाती पोत। 1.25 लाख नाती पोत। अतरा मतदान एकलेर घरे में। एकलेर घरे। आबेर पंतप्रधान उतरे आड तो मोदीर जागे। बरोबर छे। हाव नी, आम्ही वतरा पण मतदान के एकलेर घरे में तो नी, सोदारी तांडरी 80,000 येती कस। आवडा कोर रेताणीन। हाव नी, तरी दनमान लंका फुकना के लोक वर। 80,000 तांडरी रेताणी सीतान झल्ले गो। तरी, मैं ले जाय देनी महाराज, वो सीतान रावण लेगो। आपणी सीता तो घरची तरी नी रे। आपण काई करत वो सीता ती, पण आपणी सीता घरच छेनी बा। रामेर सीता रावण लेगो दिनो। ठीक लेगो। पण हनुमान 1 रुपया खर्च कोनी लागो, शोध ला दिनो और लगा दिनो। फुकटे मुडान मारो ना, हनु जान सीतान लियायो। 1 रुपया तिकीट छेनी, न डिझेलेन भाडो छेनी, न जीपेन भाडो छेनी, न एंडिकार भाडो छेनी। कसेरोच छेनी। आधार उडान मार दिनो, सीतार शोध लान लगा दिनो, सीतारो शोधू। आबेर सीता जर फरार वेगी तो पिसा कतरा लाग रे पक्या। खर वात क ताराडी सोगने ती। काई खर वात केरो चुको कोनी। आबेर सीता जर फरार वेगी, own police station पिसा, वो जीपे वाळेन पिसा, पेपरेम छापे वाळेन पिसा, पिसाच पिसा। तरी होटो आरी कोनी, लाभरीच कोनी। बरोबर छे। ओवडी ती काई नाना पोतो जोईन डिगडा रे, काई रे। भजन फक्त येरे सारू छे। हा, हा, टाइम पास भजन छेनी। हा, हा। परमाने सहित भजन दादा, मोकाट बोलाय नी। सच काम किया जगत में। हा, हरि का नाम न लिया, रावणेर भेन सुपरका न काळे ती। सुरपंखा र। हा, 32 किलोमीटर वर हाईट ती कच। योजना। योजना कोनी येई? 32 किलोमीटर योजन इंजन हेरे ती कचू। हा हो। म्हणजे आते ती परळी कतरा किलोमीटर छे? 32 किलोमीटर, 25 ते की? वतरा हातावर लांब रे। ती वतरी लांब येती कचू। लांब। निरे पच वऱ्याडीन कुपी दिये। म्हणजे एक वात केरो छु म, तम निसंग सांभळो तो सही बा। तम केरे छो नी बा, कथा गाव, काई गावा कथा, केर गावा? भूकणी वातेर कथा गावा काई हम? कुंभकर्ण र। कुंभकर्ण र कच समुद्र माई चालक तो सुटीन पाणी आव कच साळे रे। 6 महिना सोवन 6 महिना जागो। वर नाकेम हातीन गोड चरण डिगडाव कच पक्या। अतरा धुर्यान खड कोनी वतरो, वर नाकेम कधी ती आवगो। साठान वाडा कोण निकड रे आप। वर नाकेमा इनको आव। अरे, खरी वात छे रे। आवनी, आवनी, खरी वात छे महाराज, भूकणी वात छे। म्हणजे? आव नाविकच वर दाढी करे शिडी लगान उच्चडो कच। कुंभकर्ण रे। अब मन को तम एक बाल बच्चा, एक मुंडीरो हे सारू याडी सीजर करून लागरोच भिया। हाव। पण आवडा कुंभकर्ण हे पडगो म्हणजे वर याडी पेटेमध्ये कुणी निकळू? अरे काय भूकणी वातच महाराज। नाविकच शिडी लगान उच्चडो कच। उच्चडो। वस्त्रातीन कतळी ती दाढी कोणी जण कराडी ती तोडून काढ। मग कुठं दाढी हेती लटा आहे ते सोटा येतो। काई वात बोलो छो? काई मत खरे वात खरी छे। कारण शास्त्र खोटो छे। हा, हा बा। पण भजन काई छे। हावनी। भजन तो को। हा। ए आतच स्वर्ग, आतच नरक। हे कुण दिठो जाऊ पार। ए कुंडे महिनो विचार, मुळा केरो पाटोया। हे लक्ष 84 फरताणी आयो। या काई केरी लारे। भजन काई को? आतच स्वर्ग। आतच नरक। कुण दिठोच उच जान। बरोबर। हा। वैकुंठेम हिंदोळो हीच छ। कुण केरोच होटो आन। हो। हा। लक्ष 84 भोगताणी आये। हाव। छ काई केनी। लारेरो ध्यान। छ आपण। आज याडी 7 साल वेगे, आज पुण्यतिथी सातवी छ। सातवी छ। केरी सपने गिपने मा आये कनाई मनाई तो केन मालम बुढी बेटा उरी। बरोबर छ। कनाई याडीर फोन गिन होटो आयच काई? कतीज काई छे मारा। पण मामा, आपण लारे योनी कुणे ते आपण ध्यान छ काई? हा। छेनी। हा, हा। छ? हाव नी। लक्ष 84 लोक संत तो केरे, लक्ष 84 योनी भोगेर बादेर मा एकला मानव जन्म मळगो। हाव महाराज। पण आपण लारे योनी कुण रा येर वळख? ई लार फेको, ई मारी आपणी। छेनी। हा। बरोबर छ? वा रे वा। का केरो छु? हा। हाव। वा। पण स्वर्ग कत छ? शाबास। पण स्वर्ग कना मळ छ? देख नी। अभी हमारा मामा, हाव। टोपीवाळो मामा आछे काम कीधो। कुणसो मामा? ई टोपीवाळो मारा मामा। आत मामा ईच काई? कोनी मामा ईच काई मको आत? अरे वो मामा, ई मार काका, एवढी। भेन। मार काका एवढीच। काका मत क रे। का? तार याडीर सोगनेती काका मत क। म्हणजे? तार बापेती नानक्या आहे तरी ओन मोठ बाप केद। का? काका मत क। कशेबद्दल? म हानूच कन्नडेर तांडरेन काका के दिनो तो। पछ? ऊ होळीर मिनाम घर चलावतो। कशेन? मार याडीन कलर लगाय। काई मत क रे। खर वात छ। बरोबर छ? काका केणो कोनी महाराज। हा, काका ये। हा। हाव नी, बाप ये। हाव नी? हाव नी, हाव नी। बरोबर छ? वा, वा, वा। का केरो छु? शाबास। दुनिया मा वो टोपीवाळो मार बापे समान छ। हाव, तार याडीन एवढी दे मेलते काई आंगळा? तार याडीन एवढी दे मेलते काई मको? वसो छेनी रे। काई क्या मको फारकत एक जण उडी चला दिने। काई पागल छ काई? बाप म्हणजे आधार कार्ड फेकले रोज नाम छेनी रे कास ब्या। बरोबर। खर्च छेनी पक्या तार नानी, तार नाना एकलोच छेनी। मग जनार भजनेम केर तो काई गोरोज खोरोज बेटा। बरोबर छ। बंडू भ्यान एकी याडी कसन बाप कतरा। ए। खर वात केरो छु। हारू मत क। हा। का केरो छु? अरे वा। पण जे आछो काम कीधो, हा, ओन स्वर्ग मळगो। मळगो, मळगो। आणि जे भला काम करते, हा, ओन, हा, नरक मळगो रे। आज ही खावच बापे बापून खरा दो। बरोबर छ। आता स्वर्ग। आता स्वर्ग छ। कती स्वर्ग छे? कती छेनी। आ ये बापून खरावा। अभी मार बापू छ। ये आबे आधो किलो शेप लादो। लादो नी। ये नाना, नाना पवार छी कुण छी? अरे मारो सकोच बोट बाप छी तू। कारण पवार छ नी। म पवारच छु। हावा। मारो सकोच बाप। रातभरो के तो काई मी इंजेंट। हा। बरोबर छ? हाव, आधा किलो शेप लादो डोकरा। लादो। मार मोट बापेन। हाव। हाव, कतई काटन खाईनी। बरोबर छ। शाबीतच फोडन खालच। खालच। चमक मत। तू काहीतरी कर, हेट जो नाही तो या तर एवढी तरी बेस। कोनी वसो काही छेनी। हा। दिनो? हा। का केरो छो? आधो किलो शेप लावा बाई खालच। खालच। हाव नी। हाव। अहो, परल नानी बेटी जुदी गुदी गुदी। उ मारी याडी छ। उ गालेर गाले म्हासरी डोकरी कर। बरोबर छ। ओन आबाई आधो किलो अंगूर लादो तम। लादो। उ एक एक तोडन कनाईच खाईनी। कु खाओ छु? पुरो झुमकाच गल्ल चालू। हाव नी? अंगूर, हाव। अंगूर आका झुमकाच खालच। खालच। आब खराव ओनू खाव। खाव छ। पण आपण खरावचा कन्ना? पण हम खरावचा कन्ना? याडी बाप छी ते हे जावच ना। खर वात छ मार। बरोबर छ। हा। हम खरावचा कन्ना? याडी बाप छी देवे जावच ना। जना काही डोकरा बाजे पड जाय। हा, आपण खरावचा कन्ना? कन्ना? पूर्ण कॅबिन ठालवे जावच ना। कॅबिन म्हणजे? तोन कळेनी काय मारा, तार बत्तीशी माईती 16 पड मेलेच नी। हा म्हणे। मारो कबड्डी पडी हुए। कबड्डी कोनी? महाराजांनी पाड मेली छी। पागल, मार करे सेवा सरीकी मन धरती सेवा। हानु कच मत महाराज। मार पेटेम पेलोच खदखद कर रोज। हाव। जे टाइमेन घरती निकळू छु। हा, हा। तिनू मार गरेवाळ। हाव नी, हाव नी। बरोबर? हा। पगू पडन वाट लगावचं रे ब्या, खोटो कोनी केरो। आज बी एक नंबरेर सेवा चोर घरे। वा, वा, वा। एक, हाव। हाव नी, हाव नी। पण खराव कना? हाव, खराव कना? जना याडी बाप खाते में जना। हाव नी, हाव नी। बरोबर। पण आपण खरारेचा कना? कना? याडी बाप छी दे जाव जना। ओती कना, कना भलो विये महाराज? हमार डोकरा पलंगे पर जाय। ए, पलंगे पर जाय, दी तीन दनेन जायन साबू। हा, बारकीस बारकीस आखी काढू करिये। हा, बारकीसी बारकीसी आखी काढस। तारा पे दाखल। खर वात छ। अन डोकरा काय हानू फडक जाय। हा, कतई जोन काही गलाई नी जन केवर। दी तीन बेट बेटा रिये। कोई पुनावाळ, कोई मुंबईवाळ, कोई नाशिकेवाळ। हाव नी, मुंबईवाळ। हा। फुपा, म अंगुरेर ज्यूस लाईचू, एक कोळ पिलं नी। मुंबईवाळ। बिल्डर। बिल्डरेर जणी। म तार पुनावाळ मुंबईवाळ मोठ बोडी। एक कोळ पिलं नी। गलाय नी। आपण कतईच गलाय नी जनार वात छ नी। हा। दुसरे नंबर बोडी आहे। पुनावाळ आव जाय। फुपा, म छबेला नानकी बोडी तार। ए, अतरा खोटो मत बोल, 600 रुपया झेटाकेर पेडा जगेम झिकती। तार माई किडा पडिये, खरो बोल नी। 150 रुपयार क उसाजिक छ। नी रे, 600 रुपया तू सांभळो काई? एकांदी वाळा तो बोलतो जो नी, तार माई किडा पडिये। सड जाय मुंडो, पिसा लोचो 10-10। हा, एखादा वेळा हवं कोणी केते जाव नी का, एकलेन झला द्यावाळा छो। करो छो। तीन दी ऊंचे ती। हा। बरोबर छे? हा। दुसरे नंबर बोडी आहे। आव जाय। फुपा। फुपा। पेडा लाईचू, मार हातेर एक कोळ खालं नी। एक कोळ खालं नी। जन डोकरा पडो पडो किय। गलायनी आप। एवढी छे सारे। एवढी एकही छे। छे, छे। हमारी एवढी मोहडार झाड, हमारी एवढी घणे, तमारी एवढी छे के कांदी? हमारी एवढी घणे मोहडार झाड छे। हा, खेते माईर बोडी आव जाय। फुप्पा, म नेमकाच पेली धारेर काढन लायचू एक झाकण भरी लिची काई। जन डोकरा पडो पडोच किय, चमच्याती घालतीस तो घालनी पच। ओ डोकरारो टिटवा दाबणू, ओ बोडीरो टिटवा दाबन मारणू। हा। बरोबर छे? हा। म्हणजे जन्म छे रे भिया। हा। जन्म पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी रा। बरोबर? वा, वा। हा। काही साधू संत करे छे। काही? हा। काही जन्म पुन्हा हा, मळेनी। छेनी। आणि मळे करन गॅरंटी छेनी। गॅरंटी छेनी, पण स्वर्ग आतच छे। आणि नरक बी आतच छे। वा। कारण संत के काही? ई जन्म मळो। हा। एमाई 10 इंद्रिय छे आपण। हा। कता इंद्रिय? 10। 10 इंद्रिय। हा। बरोबर छे? आणि हे 10 इंद्रिय। हा। बरोबर बोलली का? एक दन आपण पूर्ण छोडून जायवाळ छे। वा। एक एक, एक एक, एक एक, एक एक, 10 इंद्रिय बंद पडेवाळ छे। शाबास। हावनी, हावनी। हा। हाव, वय वेगी। हाव। वा। ये तार पग हानू, आब तो हानू टाईट चाली छी। हावनी। हाव, म का चाली हानू? म अतरा जल्दी का बुडू यू? तमार पिसा सरू म का बुडू यू? अरे वेवाळो। हा, view, view John view. बोल मारी हरी के। काई के? ए जसा तसा गुगरारो झुमाको बाईये, तसा गुगरारो झुमाको बाईये। बोल, बोल। काई आसो पडो रो धमाको बाईये, काई आसो पडो रो धमाको बाईये। बोल, बोल। एका गळा गोना रे गे बाईये, एका गळा गोना रे गे बाईये। आभार, हमार बंडू महाराज के दिलो। वा। कि हम गोरमाटी। शाबास। बरोबर छे? वा। चलो, लोई जर पीदो बी। हाव। वा। आभार भजने माई के दिलो। शाबास। दुसरो काचो जर लोई नाको बी। शाबास। गोरमाटी केला वो सळोई माई नाको। जरूर। बरोबर छे? वा। पण हा, हा। हम गोरमाटी देर वात बरोबर छे। शाबास। पण संत केरे छे। हा। बरोबर? वा। का केरो छो? वा, वा, वा। हम गोरमाटी छेनी। शाबास। गोरमाटी। हावनी। हा, हा। हमार माई भूत ताकत छे, देखो, आपण करे ना आटे बोले। शाबास। कतरा लोक आपला एवढी मुंबई। कोनी गे? हा, गे थोडाफार। कोनी गे? हा। लोक झगडे मामा केर सरू। हावनी सा। पूर्ण गोरमाटी सरू। हाव, जातीसाठी खावे माती, न खावे मोती। वा। पण लोक 8 एप्रिल ना। शाबास। अरे सरू, स्वतः सरू झगडे छे। कोनी नी। कोनी। वा। तमार हमार पूरे बाल बच्चा कधी लागी छे। वा, वा, वा। कधीतरी हमार समाजेर हित हेरी छे। देखो नी कर्नाटक आंध्रार माई। देखो तो आज कर्नाटक में जब चले गए तो पूर्ण गोरमाटी केमाई छे, ST माई छे। हा। बरोबर? वा। AC माई। हा। आणि आंध्राम जर चले गए तो ST माई। आणि आपण? आणि आपण? टेम्पो माई। हो, AC, वो AC मा, ST मा, आपण टेम्पो मा, आपणो कत काई? ओळखोच कोनी, ओळखोच कोनी काय? उतबे तेम तसे फुगोच आप होती। हा। बरोबर छे? वा। पण आपण विचार करो तो। वा। लोकोन अतरी सवलत छे। हावनी, हावनी। आणि हमार बालबच्चा कधी सवलत छे? छेनी महाराज। वा। तरी पण मग तो म्हणा, आपली काल परवा भरती छे। वा रे वा। हमार तांडे मारी एक छोरी लागी। शाबास। हाव। हमार तांडे। हावनी। श्यामराव राठोड एक छोरी। हाव। कुणी श्याम लागी छे? कधीतरी हमार बालबच्चा लागी छे हो। शाबास। हाव। स्वाभिमान छे आपल्याला। ओतरीच लागी जू। बरोबर। काई कर्या महाराज, शाळा शिकन नोकरीन लागन। म्हणजे? काई करा? काई करा म्हणजे? काई करा केरो छू म, नोकरीन लागन शाळा शिकन। ईज ठीक छे नी आपणो। उंदूर पगार 30 दनेन वच। नोकरी वाळेर मिनान पगार। अतरा दन कुण थाम? आपण घंटा 2-3 घंटा बोले की आपण नगदी पगार। ईज ठीक छे। बरोबर छे? हाव नी। हमार बालबच्चा कधीतरी आगे जाई छे। अरे वा। बरोबर छे? हाव नी। कधीतरी शिक्षा शिकी छे। हाव। आणि मजबूत बनी छे। अरे वा। हा। आणि स्वाभिमान चावो, चावो। चावो, चावो। हाव। हा। अरे वा। वर्षे हम पक्को मजबूत हेवाळ कोनी दिते तर आपण गॅस कोनी मळो। शाबास। हाव। हावनी, हावनी। अन सरासरी गॅस घरेम लावोई मत। गॅस फुट हे जारोच। फुट जारोच नी घरेम। हा। वा रे वा। काई? हा। शाबास। वा रे वा। 14 कोटी। हावनी, हावनी। हा। शाबास। शाबास। हा। हा, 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 हा। हा, लाखा बणजारा छा। पण झगडे सारू कमी कधीतरी छा। वा, वा, वा। हा, हा। शाबास। काई? जय हो, जय हो, जय हो बंजारा, जय हो, जय हो, जय हो बंजारा। जय गोर। वा वा। बामण। पण। हा। 2.5% ब्राह्मण छ, पण 2.5% ब्राह्मण पूर्ण देशे पर राज करे, 2.5% बी। शाबास। हा। आणि हम 14% बी। हा, 14। 14%, हमार इनमिन आमदार कतरा पूरे भारत में। शाबास। बरोबर। वा। हावनी, हावनी। हा। तीन आमदार। हा। खासदार कोई एकही छे। छे, छे। नाम सुद्धा छेनी हो। वा। का छेनी? वा रे वा। फक्त हमार गोरमाटी रेती छेनी। शाबास। जटा लोक आपल्याकडे भेदभाव जावलो कोनी। वा, वा, वा। जटा लोक हम एक वेळा कोनी। शाबास। शाबास। हावनी। पण भजन वर सारू छ। हा। काही करो तो देव देव करन। देव देव करन। कतरे वाळो देव। हावनी, हावनी। जटा लोक आपण मजबूत विया। शाबास। आपल्या आयवाळी पिढीन काहीतरी दिया। हा, हा। मजबूत। शाबास। बरोबर, ई तो करच रे छ। हा, हा। वा। हे याडीन तो जे स्वर्ग मळतो को मळत रोच। शाबास। आपण या भजनेच्या माध्यमातून माहिती। हावनी, हावनी। काहीतरी, काहीतरी पकावट करा। शाबास। हा, हा। वा। भजन्या म्हणजे एक गतिरोधक छे। हावनी, हावनी। बरोबर? वा। भजन्या म्हणजे गतिरोधक छे। शाबास। समाजाने कधीतरी एकजूट करावं काम। करीचा। हा, वा, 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 वा। जेता पिसो केवळ करीचा। हावनी, हावनी। बरोबर छे? वा। का केरो तू? शाबास। कारण जे कांदा लोक हो कोनी। हावनी, हावनी। आमच्या शरीर मोठं कुठं मारेपेक्षा मामाकडे काही ज्ञान भारी। शाबास। कशन बलाय तोन? कोनी, बुवात कोनी। हा, हा। ज्ञान काही लोक कोनी छे। हा। बरोबर छे? वा रे वा। खूप एक पुढे लोक आपल्याकडे, आपल्यापेक्षा ज्ञानी छे। वा। परंतु हा। आपण काही करी छे। शाबास। तूच कोनी। हा। हा, शिवसेना गोरमाटी रे। जरूर। काही केजो? हा। वा वा। जय गो, जय गो, जय गो बंजारा, जय गो, जय गो, जय गो बंजारा। वा, वा। शाबास। हा। वा। जरूर। हावडी। वग जाय, वग जाय। हा, वे जाय। वा। बीमारी आव जाय। डॉक्टर वे जाय। लाग महाराज। हा। वग जाय, वग जाय। हा। शाबास। वा, वा, वा। हावनी। छे, छे। वा। हा, हा। 20 रुपयान। शाबास। वा रे वा। हावनी, हावनी। हा। शाबास। कोण देरेच? हा, राईट। मनई मालम छ चकणा केन कचो, तोन काही कळेनी, वळेनी। बरोबर छे? ये सेवा भाया बोलछे। वा रे वा। कोरोना बीमारी आहे मामा। शाबास। सेवा भाया केलो की मायन बेटा भारी। वे जाय, वे जाय। अहो, जत बेटा पुनांड। हा, हा। आणि बाप घरे ना। शाबास। ओडी जर बोलतो तो घरे कोण लागलो? कोनी लाई। ओडी जातो केला की शेती पण एवढी मोठी। कोरोना काळ तो। वा। कोरोना आपल्याला लागला। एवढी याडी बरगी बेटा मटीन कोनी आय। मटीन कोनी आय। हावनी, हावनी। ये सेवा भाया बोलछे। शाबास। बरोबर छे? हा। ये खोटे पडे काही? कोनी। कोनी महाराज। वा, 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 वा। हाव नी। आपण केर गोरमाटी छा। शाबास। तो गोरमाटी। शाबास। बरोबर छे? हाव नी। आणि वर पावले पावले देन जर न चाले। हा, हा। गोरमाटी। शाबास छे। वा, वा। एकच वात करू मत में ना। हा। तमार तांडेम डबल आवो, मत जाओ एकमेकेविषयी द्वेष। हा, हमार बापू आवगो तमार तांडेम, सांभळलो आप। डबल आवच ना आवच काई गॅरंटी छ बिचारेर। लारेर श्रावण महिनामच केरो तो समाधी लेलू छु दिनू केला, मको रेद आपण साल 2026 जाय तर 27 भलो चेत जो। पण 12 महिना तरी टिक मको। काई छे भरोसो। छेनी भरोसो, हा। भरोसो छेनी भिया। हा, हा। अहो, कोण दिवस येईल? नाही आता ह्याचा भरोसा। आज 12 महिना। हा, हा। या तेर बी नी काही। रात भरो रेवण लागच, हानू काही मत क। वो मरिय जन मरिय, पण आता कशेन काही केरोच। अरे, वो कमी होचे का आपण कमी होता, केतोय नी। आपले हाती नाही छे नी। आपले माहेर कोईच कमी आहे नी, फक्त नंगरा उजाळो कमी आवडत। हा। सुकान पापडी एगोच महाराज। वोर काही पण गॅरंटी छे। हाडका दिकारेत निस्तंग। अरे, 60 वर्षेर डोकरी बेटीचेर लारती देख। वोर मुंडे पर तेज आहे, नियर मुंडे पर देखो, दिज्यावाळी एखादा मुंडो जर दकाळ यार पुतळा आवे जाय। परत एक। दकाळ रे एवढी लोकून तसे मुंडो फेर पर। आणि आत्रा काळो गोरमाटी मध्ये कोई कोनी करी। को बापू, गोरमाटीचं कोडी आज को। हा। हा। हाव नी? तार भाणजोच कच आज। हाव रे। अरे खास ताराडी माय तारा पेर कमाल छ रे। आत्रा भले बेटा आणि बेटीन जमाईनी। कोनी? वा। म्हणजे खोटो कोनी केरो, पण आठ भेने, सात भेने। सात। सात भेने। हाव नी? आणि आठ भेने। लारती वेची शेरे। कोनी खरंच वात सही। कोनी शाबार सोगनती लारती येवची। सात भेने। म्हणजे सात भेनेर पुटे पियोची। ढेर याडी केरी ती ओर बापेन। सात बेटीच के लागो आपण एक एक घर शेर घर जाय तो आपण दन कट जाय के लाग हप्ता। रेत के लागो ऑपरेशन करला। पण उदर मीटिंगे नंबर लागो साळे। करवात केरोच म। आणि वियो जो को वियो कजा कुरी, निस्तंग कजाच कजा, कती जो तू। आत तरी सदे तरी भजन वेगळेच नाही तो दररोज मार जीवेन आकाच छे। काई केस तमे? हा। अरे वा। हावनी, हावनी। हा। बोलता बोलता बोले तो खूपच बोलू छु। कोण, कोण? टाइम आहे, टाइम। कोण? पाच तत्वेरो। वा भोया। हे पाच तत्वेरो, हे।